आई ध्यान दी बहुत अच्छा आ बहुत नीमन बाबा हमरा हेमंत गिरी जी व्यास जी हमरा गाना के जवाब दिहनी। बाबा ये गीत के माने ही ना होला देखी एह दुनिया में रौरा गीत संगीत बहुत व्यास से गौले हो बाकी गीत में शहीद होके के चाहिए। हंसुआ के बियाह में खुरपी के गीत ना होके हम गौनी है व्हाट्सएप फेसबुक पर गाना आ तू गावत रखी आटा अब गील हो जाई हो तहार खिसा बाकी ओइली न गोइली फलाना बकहैली राम नाम जप साझे खरे छरदा वाली टप इहे दुगोला के माने हो ना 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 ना, ना। चिउटी कब माटा ना होई चीनी कब खाटा ना होई आज इतना न तहरा के रेलान रेलब के बिहार यूपी में तहार कोई साटा ना होई। ध्यान दे दुगोला गावत रे तू तारा बुझाते नहीं खे तारा बुझाते नहीं खे गीत गौनी है कौना लोय में दुगोला अगर भास बा तारा तो हमरा लोय के जवाब लोय से देवे के चाहिए। जब पहले आगा हो हमार चलता आ पीछे रौड़ा चलता तो हमारा रास्ता पर रही रौड़ा गाना बजाना गावता नहीं। अरे महाराज कहीं का राउर देहिया जैसे मोट बा राउर देहिया जैसे मोट बा वैसे दिमागो राउर का तो मोटे बा ऐसे देह पके कपड़ो छोटे बा राउर देहिया जैसे मोट बा बबुआ वैसे इनकर दिमागो मोट बा। हम गाना गावतनी कौन चीज आई गावत रे कौन चीज ये माने हो ये दुगोला के माने हो। अरे मर्दे कहीं का नाचत रह तो बुझाता अब के बुझ कि चोर कहीं घर में सेंट फोड़े के शुरू कैले तू नाचत रह तो बुझाता कि चोर कहीं सेंट फोड़े के शुरू कैले बा हट मर्दे कहीं का इहे दुगोला हो रौड़ा के चली फिर एगो नया दुनिया में हम लेके चलत हनी। एगो लइका एगो लड़की के देखले बा एगो लइका एगो लड़की के देखले बा स्कूल में दोनों एक के साथ ट्यूशन करता रे जा दोनों एक के साथ ट्यूशन करता रे लइकवा जब लइकिया के देखता तो कहत का बा देखी पहला गाना के जवाब रौड़ा हमर ना देनी बाकी है दूसर का गाना के जवाब दी। देखी एगो शहर के भाव कैसे बा कैसे चिरुआ भर पानी जदि छानी पर रखबो तू चुअतवरियानी से पानी न पइबो दू चार गो घर बनवा देबो दू चार गो लोग के खिया देबो तो राजा हरिचंद्र जो सदानी ना कहइबो। हेमंत बाबा अरे हाइट में केतनो तुलामा हो जइबो तो बाबूजी के कहियो तू बेटवे कहइबो। ध्यान दी अरे देहिया जैसे ही राइफल के ना ई बुझल कि पिस्टल के गोली ही मारी तब आगे वाले बुझल कि थोड़ा सा छेद करी आ पिछवा बोरा इनार बना के बिग दी आ तू हवा बुलेट के गोली तू आगा से मारा 20 जना के छेदबा केहू के परानो न जाई। है गाना के जवाब देखी गाना के जवाब कैसे दिया था एगो पहले लगनी है टेलर में रौड़ा फिल्म ना बनैनी फिर है दूसरा दुनिया में चलते रौड़ा भाष सकते गाना के जवाब दे तेरे मारा बबुआ म्यूजिक से लड़का कहता लड़की से चढ़ जवानी तोहर रानी देख के तोहर मन को समानी चढ़ जवानी तोहर रानी देख के बोलो मन को समानी ऐसे कहते कि सुनो कि जानबुर के कोहेलू नदान बारू हो कि जानबूझ के कहलू नदान बारू हो ओढ़नी डालो सीना पर सयान बारू हो ओढ़नी डालो सीना पर सयान
आन बारू हो रानी मौसम दिगा दिगा डम डम दिगा दिगा मौसम दिगा दिगा तेरे लिए मैं तो बिया हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह हाय अल्लाह सूरत आपकी सुभान हेमंत बाबा देखी गाना के भाव रौड़ा कहतनी जे तू खाली लिपस्टिक का उठलाली का फर में पड़ल बार तार मेहरारू उठलाली लगावे ले हमार मेहरारू उठलाली लगावे ले आ तहार मेहरारू उठ में उठलाली ना तू तो मुर्दा सौंप लगा लेती है भूंगो के लौंडा खानी कहे के भावा कहतनी जे ले आई बड़ा ममता के उनको के सिखाओ अरे मेहरारू होखे जौना में गुदा होखे के चाहिए मरद तनी पातरो रही तो जगह पर चली जाई आ तहरा जस मेहरारू भैंसी जस हो जाई तो नहीं होई ना वो नहीं होई ध्यान दी भैंसन होखे के चाहिए दीवाना के दीवानी मरद के मेहरारू लइका कलस की सुनो तहरा रूप के बखान हम का करी हेयर स्टाइल तहर गजबे समाइल सारा लइका के दिल करे स्टाइल तहर गजबे समाइल सारा लइका के दिल तोहरे बनाई बना रहा बन देखी का माहौल चलता ओमे चली आज के जमाना कैसन बा लड़की जब रोड पर चलत तारी सो तब बुझाता जे प्रधानमंत्री के रोड ना वो कनिए के रोड बा नीतीश कुमार के राज में जब साइकिल मिलता तो गाड़ी घोड़ा से नइखी से डेरा वो बुझतारी से हमार रोड है नीतीश कुमार के बनावल रोड ना हो कलश के सुनो पढ़े तू जालू साइकिल चला के आवेलू सारा कोचिंग हिला के पढ़े तू जालू साइकिल चला के आवेलू सारा कोचिंग हिला के ए ममता नवही लइका के परान बारू हो हनी डालो सीना पर सयान बारू हो हनी डालो सीना पर सयान बारू हो रानी आजा सनम को दीवाना गाना सुननी हो अब बाबा के नाचो देख देखी बाबा रौरा लायक नचनिया लेल बड़ी हमरा पायल के पायल तो देख के लोग के मन घायल कर देता रही बाकी तू बुझा तरह के कोनो ढहल देवाल हो वो किले वाला हाँ बबुआ रे बुझाता जे कोनो खारा होता रे नु तो उ बुझाती है ऐश्वर्या राय हीरोइन खानी आई बुझाता रे कोनो ढहल देवाल खानी बुझाता जे कादर खान के मौसा हवे देखी गाना के भाव कैसन बा लइका कलस की सुनो हम का कहतनी तरह से देह बढ़ गई पेन छोटे छोटे कपड़ा एही के चलते करई कहियो ना फरा ए बाबा जमाना नया हो गई पहले मेहरारू ब्लाउज है बुझल की पाही तकले पेनहत रही है सब एकरा बाद बुझली की कान्ही पर ले चली गई आ एकरा बाद बुझ की काख तले चली गई आ एकरा बाद देखी ऊपर से टीप टापा नीचा मोकामा घाट हो गई आगे चल के कुछ न पहने आगे चल के तो हमरा बुझाता कि दूसरे कुछ से काम चल है लड़का कहता कि सुनो देह बढ़ गई पेन हो छोटे छोटे कपड़ा एही के चलते करई तू कहियो ना
के जरूरी नहीं खे। हद गोबरी मेहरारू 20 घंटा सिंगार करेली। अब भोगा लइका के वास्ता भारी। हेमंत बाबा जी ध्यान दी। लइकवा कल के सुनो। ओठ कलाली कान कबाली मेकअप हर दिल के लुभाली। ओठ कलाली कान कबाली मेकअप हर दिल के लुभाली। संतोष के तू अरमान बारू हो। ओढ़नी डालो सीना पर से आन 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 बारू हो। हे ओढ़नी डालो सीना पर से आन बारू हो। हेमंत बाबा जी आके हमरा गाना के जवाब दी। हाँ सोके तो गाना के जवाब दे। पहिलहू वाला गीत के जवाब रौड़ा ना देनी हो। आई दूसर को बोल बनी एहू गीत के जवाब रौड़ा सुना दिया। रौड़ा बेआस ना रौड़ा तो डाबर चमन परास बने। बुझाते नहीं कि रौड़ा के गीत संगीत हो तो का हो। अरे कुछ गाना बजाना पर भी ध्यान दी रौड़ा। आई हमरा गाना के जोड़ा रौड़ा लगाई। जैसे पहले गौले बनी हो गाना के जवाब ना देनी हो तो लाज होई तो एहू गाना के जवाब दे। न तो मुंह लुका के जैसे भागे के शुरू करो।